डिंगल रसाबल में आपरो घणे मान स्वागत करूं। बासा, एक पुराणे समय री बात आज आप सामने नजर करूं। एक राजा रे कंवर जी कोई तो भणियो पढ़ियो नहीं और महा मूर्ख। क्यों के लाडका वे ओ कंवर रा आगे ही खड़े, तो माँ बाप रो लाड विने खाल दियो और हफाए बावळो हो गयो। उणो कंवर जी रे एक प्रण लियोड़ो के एड़ी लुगाई में परणीजूं जिको रे माथे में दो जूत हाकड़ा और दो जूत हंजारा बावां पछे ज रोटी खाऊं। ए आकड़ी लियोड़ी कंवर सा रे। बासा, हमें एड़ी आकड़ी ने कुण पूरी पड़े? जठे सूं कोई सगाई आवे, उणने कंवर जी आईज केवे, मूं रोज रा दो जूत बींदणी रे माथे ऊपर मारूंला और उवे रे बाद में रोटी खाऊंला। है मंजूर शरत? हमें सा देखती ला में कुण पड़े? अर इण आंख्यों देखी ए बातों सुण अर बेटी देणी भी कुण चावे? अर नाळे लेने आवे, वो ही पाछो जावे, कोई परणावे नी। बासा, एक राजा रे बेटी रूप गुणों री निदान, घणी चतुर, 32 लखणी। बाई जी कंवर जी रो पण सुण्यो जद बोल्या, चतुर लुगाई वे तो एक दिन ने जूता नी खावे। कंवर जी प्रण लीधा ही बैठा रह जावे, पण होशियारी चाहिए। बाई जी री एक साथण की मस्करी करती बोली, ऐसा चतुर तो सा बाई सा आप हूँ बधता तो कोई हो ही नी सके, और उणरो पण भांगणो वे तो आप जो चतुराई बता सको। बाई जी रे तो आ बात दिल में चुभ गई और बाप ने अर्ज कराई, म्हारा नाळेर फलाणा कंवर जी रे अठे भेजाओ। बाप कह्यो, भाई, एड़ी देखती ला में तने कीकर नाखूं? अरे रोज रा जूता मार, रोटी खवाड़े, एड़े घराणे में की खादो? और महामूर्ख ने थने परणावण नी, म्हारो तो हियो कहे कोनी, कीकर परणाऊं थने? बाई जी अर्ज कराई, म्हारा में गुण वेता तो एक जूता ही नी खाऊं। और मैं आपने वचन द्यूं कि म्हारे गुणां रे परियाण मूं एक जूतो ही नी खाऊं। राजा समझाई पण बाई जी मान्या ही नी। बाप कह्यो, बेटी रा भाग देखो, बेटी आपरे आप कर्मी वे, बाप कर्मी वे कोनी, अर नारल ले जाओ। कंवर जी जान चढ़ाए ने आया, तोरण मार रावळा में आवता ही कंवर जी तो परणे तू पगरखी पगां में बारे काढ़ी अर बाई जी ने मारण ने लागा। बाई जी बोल्या, हाल ताई तो आप परण्या ही नी हो, पहले फेरा तो खाओ, परणीजो, उवे रे बाद में नो, आपरी पगरखी पड़ी है और म्हारो माथो ही पड़ियो जे। परण्या, फेरा फिर्या, चंवरी सूं उठता ही जूता काढ़्या। बाई जी कह्यो, अबार तो हूँ बाप रे घरे बैठी हूँ, आपरे घरे ले जाओ, जदे आप जूता बावो, कीकर वे थारी मर्जी पड़े ज्यूं करो। अच्छा, कंवर जी रा हाथ रुक गया, सीख हुई, घरे गया। अर घरे जातो ही कंवर जी पगड़ी काढ़ी, अर बाई जी हाथ पकड़्यो, खबरदार, अबार तो हूँ ससुरा जी री रोटी खाई रही हूँ। आप कमाए ने एक पैसो ही हाल तक ससुरा जी नी दीधो है, और जद कमाई जे लावला तो आपरे हक रे हिसाब में आप भले खाओ, उण हिसाब में जूता मारजो। कमाए लाऊं और खवाए दे, पछे ज आप मारो। कंवर जी रे बात पकड़ ली और बाप कने गया, मने सीख द्यो, हूँ कमावा ने जाऊं। और बाप तो कह्यो, कमावण रो पूत है जको मने ठा है तू, और कठे जावेला, चुपचाप बैठो रहे, नी रोटी खावे। बाप बरज्यो, पण मान्या नी, मोरां रा तोबड़ा भराए और कमावा ना चाल्या। चालता चालता एक ठगों रे गांव में जाए पुगा। ठगों देख्यो के कोई पैसों वालो परदेसी आयो है, झट जाए कंवर जी रे घोड़े री लगाम पकड़ी। बादशाह भलो पधार्या, भलो पधार्या, आपरो घणो स्वागत। अरे इंडे तरे छो ना कठे पधारो, आप म्हारे गांव में पधारे ने गोठ जी में टाल जाओ पड़्या, म्हारो क्यों पोचो लगाओ? आप तो म्हारा मूंगा पावणा हो, आपरा बाप री तो म्हे घणी बातां सुणिए और लोगों घणी म्हां माथे मेहरबानी कियोड़ी है आपरे पिताजी री। कंवर जी बातों में आए रुक गया और कंवर जी ने गोठ दे दी। ठग भेळा हुआ, गोठ करता एक ठग कह्यो, म्हारो तो सोने रो एक प्यालो है वो गुम्यो, कठे गयो, कुण लीधो? करता करता तो कंवर जी रे माथे चोरी लगाई। कंवर जी बोल्या, मूं प्यालो क्यों लेवां भाई थारो? जाणूं नी, बीणूं नी, कस्यो प्यालो, केड़ी बात, थारो प्यालो आखिर देख्यो ही नी, तो मने ठा नी प्यालो केड़ो है थारो। अरे घर घणी केवे, लीधो कंवर जी रो कंवर जी है। घर रो धणी यूं ज केवे कि ए तो कंवर जी लियो है, बीजो लेवण वालो कोई कोनी। गांव रा पंच भेळा हुआ और पंचां न्याव कीधो, कंवर जी कने जे प्यालो लादे जावे तो कंवर जी रो सारो माल गोठ देणिये घर रे धणी ले ले, और धणी रे घर अगर प्यालो लाद जावे तो वीरो सारो माल कंवर जी ने दे दे। घर धणी अर कंवर जी दोई जणा आ शर्त मंजूर कीधी। पांच पंच भेळा वे अर संभाळो लेवो, संभाळ लेवण लाग्या अर होजवा लाग्या चारों तरफ। अर वो तो ठगों रो गांव हो, सब ठग एक मतेरा। सांभळो लेता, संभाळ लेता, लेता, लेता कंवर जी रे बागे री चाळ रे मईने बंधियोड़ो सोने रो प्यालो लादो। कंवर जी रो सारो माल मत्तो ले लियो शर्त मुजब, अर कंवर जी ने तो है ज्यों ज्यों गाबा पेरोण थका बारे निकाल दिया। अबे कंवर जी करे कांई? अर हाथ मुरड़े रह गया। बाप रे घरे जाए मुंडो तो कांई बतावे, लुगाई गडी कीकर जावे। कुहाड़ी ले अर एक लकड़ी काटे, भारो माथे ले ल्याए अर बेचे न पेट पाले। वा सा टाइम बीत रही है अर कंवर सा ये तरीके मजूरी कर रहा है। बाई जी रा आदमी कंवर जी रे लारे लागोड़ा, वो छाने छाने जाए अर बाई जी ने खबर दी कि कंवर जी री तो एड़ी गत हो गई है कि लारले बातों ही फिटे करो, कीं नी रह्यो है, हपा भिखारी बन गया। बाई जी सुसरा जी ने अर्ज कराई, मूं तीरथ जाऊं अर थे मने सीख दिराओ। सुसरा जी कना सूं सीख ले, बाई जी आपरे पीर रा दो चार एक भरोसेमंद आदमी लिया अर मर्दानो पोशाक पेरियो है अर मर्दानी सरोपाव ढाळे अर चल्या है। ठग तो जम्योड़ा जा, उणों रो धंधो ही जो हो, आए मनवार कर उणों ने उतारिया, गोठ तैयार की, गोठ जीमवा लागा, जतरे तो चतराई सूं एक जणे बाई जी रे बागे री चाळ ले जाए सोने रो प्यालो बांध दियो। अर बाई जी तो पहले सावचेत था कि ठग कहीं न कहीं ठगी जरूर करेला। और निगे राखी, वां तो चतराई सूं उठी ने वठी ने कर अर वो प्यालो एक जाजम रे नीठे जाए छुपा दियो। ठगों तो चोरी रो हाको कर बाई जी रे माथे चोरी दीधी। अर पंच आए अर वो फैसलो कीधो अर कहण लगा के अगर जे प्यालो बाई जी गुड्डी लादो तो बाई जी रो सारो को सारो माल इणने देणो पड़ेला, अर इण कने घर धणी कनी लादो तो सारो माल बाई जी ने देणो पड़ेला। वा सा सब सोचवा लाग्या, सोचते सोचते जाजम नीचे प्यालो ले लाग गयो। ठग सारो माल बाई जी ने जेत दियो। जबान जबान रे पे ठग रो सारो माल हतो, वो बाई जी ने सुपुर्द कर दियो। माल ले एक भाड़ा रो घर ले, मकान ले रेवण लागा। आपरे रसोड़े सदाव्रत खोली, जो भूखो तिरस्यो हुवे, आए रोटी खावे। बाई जी गोखड़ा में बैठा भूखा तिरस्या मिनख जावे, वाने निगे करे अर देखता रेवे। एक दिन भूखा मरता कंवर जी आया, पेट में ऊंदरा कूदे, तीजे टंक री मिली कोनी, अर हजामत बध्योड़ी, डील माथे मेल री परत जम्योड़ी, अर फट कुर्तो, माथे दो दो हाथ री चींदी, कह्यो है के गुदड़ फाटा लुगट हुआ, माथे कारियों रो थट। अरे मोटा मोटा टिकल मारे जद मचे घेघट जा, जुआं में लटूड़ा, हाथ में कुहाड़ो अर रस्सी लियोड़ी, अर आए भूखा तिरस्या भेळा पतंग पंगत में आए जीमवा बैठा। बाई जी री नजर पड़ता ही बाई जी तो ओळख लिया के खोमच जी आया रा। वा सा जीमवा दे, उन्हें बुलाया, बुलाए ने कह्यो, नौकरी करोला? कंवर जी राजी वे ने कह्यो, फरमाओला, चाकरी तो करोला ज, मजूरी पाड़े तो आया हूँ। बाई जी नाई ने बुलाए, कंवर जी रा केस कटाया, नवा मेल उतरवायो, मेल री बाटियां उतरी मोकली, नुवा कपड़ा दीधा, पेरवाए दिया, अर नुवा कपड़ा पेराए, अर जको बच्योड़ा कपड़ा हता, वो वाटिया, कुहाड़ी, रस्सी, वांरा फाट्योड़ा गाबा लेन बाई जी एक पेटी में मेल दिया। वा सा थोड़ा दिन रही, बाई जी तो कंवर जी ने कह्यो, मैं तो म्हारे गांव जावां, ओ म्हारो सगळो ए कारोबार रो वगैरह सब धन मैं आपने सुपुर्द करूं। वा सा, आंधो जोई दोई आंखें, अर कंवर जी तो न्याल हो गया। वा सा, बैठे चिड़िए खेत आ गयो, अर बाई जी तो मर्दाना सरोपाव उतारे आपरे सासरे जाए बैठ गया। बाई जी रो धन माल हाथ आवतो ही कंवर जी रे तो पाछो जोम आयो, अर पाछो और वो खिलको दिमाग में पैदा हुओ। बाप रे समाचार भेजियो, कमाए न आयो रह्यो हूँ। ठाट बाट सूं कंवर जी घरे आया, माँ बाप सूं पूरा मिल्या नी मिल्या, झट लुगाई कने गया। अर डोडी में बड़ता ही पग में सूं जूतो काढ़ियो। अर पगरखी उतारत बोल्या, लो, हमें आप कमाए न लायो हूँ और हमें आप जूता खावण तैयार हो जाओ। बाई जी बोल्या, घणी चोखी बात है, जूता ही अठे पड़्या है, म्हारो माथो भी अठे ही है, पण एक बात आपने कहूँ, वो सुण लियो। अर बाई जी एक पेटी लाया अर कह्या, इण पेटी मांयली चीज है, इणने आप देख लो, उणरे बाद भले जूता मारो, कुण मना करे आपने। झट पेटी खोल ने मूंडे आगी मेली, मांय सूं आपरा फाटोड़ा गाबा, कुवाड़ी, रस्सी, माथे रा केस देख कंवर जी तो हाथ जोड़ जठे जठे ऊभा रह गया और बोलिया, अर बाई जी रे पगां पड़ गया। किणने ई बात मत करे बेटी री बापण, थूं जीती अर हूं हार्यो, अर ए बात किणने खुलासो मत करे। अर नी तो म्हारो माजनो जावेला। कंवर जी तो उम्र भर कदेई जूता बावणी तो मन में ही कोनी आई। अर इण प्रकार चतुर लुगाई आपरी समझणाई में होशियारी सूं इण समस्या रो समाधान कर काढ्यो।